अब मितान काल खाए बने बकरा तिहार में। कहाँ खाए निपोर, तैं खाए भारी भैंसा सन अँटियावत हे। तक निपोर बने पूछत हँव खाए धुन नी कहिके। अरे वो सारा कोचिया मन घर तो गे रहेंव, अब्बड़ गंजी ल धर के आइस, साग लात हँव कहिके, ते खुसरी से निकलबे नहीं करिस हे। अकेला चल देस निपोर, फेर अपन दू झन जिगरी यार ला पूछे नहीं। अरे मोर कहाँ उमन पाछू छोड़ही निपोर, उमन राहु केतु असन मोर आगू पाछू मंडरावत हे। तैं काबर अइसन कइसे निपोर, ओमन तो तोर जिगरी यार हे ना। कहाँ के जिगरी यार हे, सारा मन ह मोरे पैसा मोरे दारू, ऊपर से चखना ल महीं लाय हँव, फेर पूछिस नहीं उही ला। हाँ बने कहत हस, नाम ले तो हाजिर होगे। सारा मन 100 साल जीही रे। अउ सत्तू, बने मनाए तिहार ला? हाँ मनाए, फेर तुम्हर बारे में का सुनत हँव, तुमन दोस्ती के लायक नहीं हो। कोन सारा हमर दोस्ती म आगी लगाथे रे? मितान ताय सबके यही व्यवस्था करे, फेर भारी नियत खोर हे तुमन ह, यही नहीं पूछे निपोर। ले चुप ना मितान। झर्रान देन सारा मन ला। सारा मार खवाही। तोला कोन कहिस सत्तू? अउ कोन कही, मितान ताय। काबर मारथस एला? ए सारा सगरी दारू ल पी लिस अउ कोचिया घर एक गंजी बोकरा ल खा के हमरे बदनाम करत हे। सही बात हे मितान। का पता मितान नशा में। माँ कसम। फेर सारा अति दोगला हे।